बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम एवरीवन। अॼु जे लेक्चर में असां प्रोनाउन ऐं उन जा टाइप्स खे डिस्कस कंदासीं एंड प्रोनाउन जो इस्तेमालु तमामु अहम आहे। मुख़्तलिफ़ टेस्टुनि में या एरर डिटेक्शन हुजे, जनरल ग्रामर में MCQs हुजनि त उन में प्रोनाउन जा क्वेश्चन्स ईंदा आहिनि। त अॼु असां हर टाइप जेके टाइप्स आहिनि प्रोनाउन जा उन्हनि खे बि सम्झंदासीं ऐं उन्हनि जो यूज़ कीअं थींदो उन जे यूज़िस खे बि सम्झण जी कोशिशि कंदासीं। सो शुरू कयूं था। सभ खां पहिरियां प्रोनाउन छा हूंदो आहे, डेफिनेशन छा थींदी प्रोनाउन जी। त इट इज़ अ वर्ड दैट इज़ यूज़ड इन स्टेड ऑफ अ नाउन। नाउन जे बदिरां या नाउन जे पारां इस्तेमालु थींदो आहे जेको लफ़्ज़ असां उनखे प्रोनाउन चवंदासीं। प्रोनाउन जो कमु हूंदो आहे त असां बार बार रिपीटेशन खे अवॉइड कयूं। मतिलबु जेकॾहिं हिकिड़ो नाउन असां हिकु दफ़ो इस्तेमालु कयो आहे, फॉर एग्ज़ाम्पल सेंटेंस में अली, त ॿीहर असां उनखे रिपीट करण जी ज़रूरत न पए। पोइ असां उनजी जॻह ते ही इस्तेमालु कंदा आहियूं। जस्ट ही अली केम हेयर yesterday, he met my father. So he, she, it, they, I, we, you, mine, hers, ourselves, yourselves, ये सभई pronouns आहिनि। There are so many types of pronouns, but some of them we are discussing. Personal pronoun, possessive pronoun, relative pronoun, reflexive pronoun, interrogative pronoun, distributive and indefinite pronoun. रेसिप्रोकल प्रोनाउन बि हूंदो आहे ऐं रिफ्लेक्सिव प्रोनाउन सां गॾु असां एम्फेटिक प्रोनाउन बि पढ़ंदा आहियूं। सो ही टाइप्स आहिनि प्रोनाउन जा। नंबर 1 टाइप, फर्स्ट टाइप, पर्सनल प्रोनाउन। द प्रोनाउन विच इज़ यूज़्ड फॉर 3 persons। पर्सनल लफ़्ज़ मां ई असांखे ज़ाहिर आहे त इहो कंहिं पर्सन, कंहिं शख़्स जे लाइ, पर्सन्स जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। ऐं 3 persons हूंदा आहिनि। फर्स्ट पर्सन, I, me, we, us, ये फर्स्ट पर्सन प्रोनाउंस आहिनि। फर्स्ट पर्सन प्रोनाउन हूंदो आहे द पर्सन इज स्पीकिंग, जेको माण्हू ॻाल्हाए थो। फॉर एग्ज़ाम्पल हिन महिल मां ॻाल्हायां पियो थो त मां फर्स्ट पर्सन आहियां। आई एम टॉकिंग, वी आर टॉकिंग, वी विल डिस्कस, इहे लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं असां ॻाल्हाईंदा आहियूं, ईअं चवंदा आहियूं। सो जॾहिं असां ॻाल्हायूं था त उहो असांजो फर्स्ट पर्सन प्रोनाउन में असां ॻाल्हाईंदा आहियूं। असां चवंदा आहियूं मां ॻाल्हायां थो, असां ॻाल्हायूं था। सेकेंड पर्सन प्रोनाउन हूंदो आहे तव्हां, यू। सो जॾहिं मां तव्हां सां ॻाल्हायां पियो, तव्हां हिन महिल मुंहिंजो लेक्चर ॿुधो पिया, त तव्हां सेकेंड पर्सन प्रोनाउन आहियो जंहिंसां ॻाल्हाइजे, जंहिंसां मुखातिब थिजे। थर्ड पर्सन प्रोनाउन जंहिंजे बारे में ॻाल्हायूं, ही, शी, दे, इट, सो इहे थर्ड पर्सन प्रोनाउन आहिनि। प्रोनाउन खे असां सब्जेक्ट तौर बि इस्तेमालु करे सघूं था ऐं ऑब्जेक्ट तौर बि। कंहिं बि सेंटेंस में प्रोनाउन सब्जेक्ट जी जॻह ते बि इस्तेमालु थी थो सघे, ऑब्जेक्ट जी जॻह ते बि इस्तेमालु थी थो सघे। सो आई ऐं वी इहे सब्जेक्ट आहिनि, सब्जेक्ट पर्सनल प्रोनाउन आहिनि। एंड मी एंड अस, दे आर ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टिव केस में यूज़ थींदा आहिनि इहे। साॻे तरीक़े सां ही, शी एंड दे इहे सब्जेक्ट आहिनि ऐं हिननि जो ऑब्जेक्ट्स नो हिम, हर एंड देम। यू सब्जेक्ट बि हूंदो आहे त यू जो ऑब्जेक्ट बि यू ई हूंदो, हुन में का बि चेंजिंग न ईंदी। पर्सनल प्रोनाउंस जेके आहिनि उन्हनि जा कुझु इस्तेमाल आहिनि। त जेकॾहिं पर्सनल प्रोनाउंस, जेकॾहिं कंहिं हिकु सेंटेंस में 2 या 2 खां वधीक पर्सनल प्रोनाउंस इस्तेमालु थियल हुजनि, मिसाल हिकिड़ो सेंटेंस हुजे आई, ही एंड यू हैव मेड दिस असाइनमेंट, त हुन में पहिरियां कहिड़ो प्रोनाउन रखिजे, आई पहिरियां रखिजे, यू रखिजे, ही रखिजे। जीअं ही सेंटेंस आहे आई, ही एंड यू हैव मेड असाइनमेंट, त इहो सेंटेंस ग़लति आहे। छाकाणि त पर्सनल प्रोनाउन में इहो रूल हूंदो आहे त जॾहिं बि पर्सनल प्रोनाउंस हिक खां वधीक यूज़ थियल हूंदा त असां STF रूल फॉलो कंदासीं। हाणे इहो STF रूल छा हूंदो आहे त पहिरियां असां सेकेंड पर्सन, उन खां पोइ थर्ड पर्सन ऐं आख़िर में फर्स्ट पर्सन प्रोनाउन रखंदा आहियूं। सेकेंड पर्सन प्रोनाउन हिते कहिड़ो आहे, सेकेंड पर्सन प्रोनाउन आहे यू। सो पहिरियां असांखे यू रखिणो आहे, ही सेकेंड पर्सन प्रोनाउन आहे। उन खां पोइ असांखे थर्ड पर्सन प्रोनाउन रखिणो आहे यानी कि ही, ऐं लास्ट में असांखे रखिणो आहे फर्स्ट पर्सन प्रोनाउन यानी कि आई। सो यू, ही एंड आई हैव मेड दिस असाइनमेंट, इन तरीक़े सां इहो जुमिलो सही थींदो। त STF रूल यादि करे छॾिणो आहे। जॾहिं बि 2 या 2 खां वधीक प्रोनाउंस यूज़ थियल हुजनि
त पहिरियां सेकंड पर्सन, बाद में थर्ड पर्सन ऐं आख़िर में फर्स्ट पर्सन प्रोनाउन रखंदासीं। अगर नाउन कंहिं सेंटेंस में नाउन ऐं प्रोनाउन ॿई यूज़ थियल हुजनि त पोइ पहिरियां असांखे नाउन यूज़ करिणो आहे। सो वी एंड काशिफ़ इहो न थींदो, बहितर इहो सही बहितर इहो आहे त काशिफ़ एंड वी थियूं। पहिरियां असां नाउन खे यूज़ कंदासीं ऐं बाद में असां प्रोनाउन खे यूज़ कंदासीं। सो पर्सनल प्रोनाउन जो सेकंड इस्तेमालु इहो आहे। लेट्स करेक्ट दिस सेंटेंस, लेट यू एंड आई गो देयर। हाणे हिन जुमिले में ग़लती आहे, एरर कहिड़ी जॻह ते आहे त एरर प्रोनाउन जे यूज़ में आहे। लेट यू एंड आई न थींदो, जॾहिं बि लेट असां यूज़ कंदा आहियूं त असां हिते ऑब्जेक्ट यूज़ कंदा आहियूं, सब्जेक्ट यूज़ न कंदासीं। हाणे ऑब्जेक्ट कहिड़ा आहिनि ऐं सब्जेक्ट कहिड़ा कहिड़ा आहिनि, इहे थोरा तव्हां यादि करे छॾियो त जेकी सब्जेक्ट्स आहिनि उहे आहिनि आई, वी, यू, ही, शी, दे, इहे सब्जेक्ट्स आहिनि। ऐं हिननि जा ऑब्जेक्ट्स छा थींदा? आई जो ऑब्जेक्ट मी, वी जो ऑब्जेक्ट थींदो अस, यू जो ऑब्जेक्ट जीअं तव्हांखे मां ॿुधायो त साॻियो यू ई थींदो, ही जो ऑब्जेक्ट हिम, एंड शी जो ऑब्जेक्ट थींदो हर, दे जो ऑब्जेक्ट देम। त असांखे हिते लेट जॾहिं बि यादि करिणो आहे त जॾहिं बि लेट यूज़ थियल हूंदो त लेट सां असां सब्जेक्ट न पर ऑब्जेक्ट यूज़ कंदासीं, प्रोनाउन जो ऑब्जेक्टिव केस यानी कि ऑब्जेक्टिव फॉर्म यूज़ कंदासीं। सो लेट यू एंड मी गो देयर। ओके, ही हिकिड़ो एमसीक्यूज़ बि असां वटि आहे प्रैक्टिस जे लाइ, पर्सनल प्रोनाउन मां ई आहे। ही इज़ टॉलर देन बोथ ऑफ वी, एस या आवर। त इहो थींदो ही इज़ टॉलर देन बोथ ऑफ अस। असां जॾहिं बि देन जो इस्तेमालु हूंदो आहे, जॾहिं देन इस्तेमालु कंदा आहियूं त उनखां बाद में जेकॾहिं असांखे प्रोनाउन यूज़ करिणो आहे त उहो ऑब्जेक्ट केस उनजो इस्तेमालु कंदा आहियूं, यानी कि वी इस्तेमालु न कंदासीं, अस इस्तेमालु कंदासीं। सो ही इज़ टॉलर देन अस या ही इज़ टॉलर देन बोथ ऑफ अस। ओके, इट इज़ आई हू डैश रिस्पॉन्सिबल। त हिते इट इज़ आई हू इज़ रिस्पॉन्सिबल थींदो या इट इज़ आई हू वर रिस्पॉन्सिबल या इट इज़ आई हू एम रिस्पॉन्सिबल। त असां ॾिसंदासीं त हिते सब्जेक्ट असांजो आहे आई, ऐं असां इन सब्जेक्ट खे ॾिसी करे हिते वर्ब पुट कंदासीं ऐं इन सब्जेक्ट सां वर्ब यूज़ थींदो एम। सो इट इज़ आई हू एम रिस्पॉन्सिबल। असां कॾहिं कॾहिं ग़लतीअ मां ईअं चई वेंदो इट इज़ आई हू इज़ रिस्पॉन्सिबल, त इहो ग़लति आहे। इट इज़ आई हू एम रिस्पॉन्सिबल। पर्सनल प्रोनाउन में इट बि अची थो वञे। हाणे इट जा कुझु ख़ासि इस्तेमाल आहिनि जेके असां हिन महिल पढ़ूं था। इट इज़ यूज़ड फॉर नॉन लिविंग थिंग्स। नॉन लिविंग थिंग्स जे बारे में ॻाल्हाईंदा आहियूं त असां इट यूज़ कंदा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल हेयर इज़ योर बुक, टेक इट अवे। सो इट असां हिते बुक जे लाइ इस्तेमालु कईसीं, ऐं बिकॉज़ बुक इज़ अ नॉन लिविंग थिंग। नॉन लिविंग शयुनि जे लाइ असां इट इस्तेमालु कंदा आहियूं। सेकंड, फॉर एनिमल्स अनलेस वी क्लियरली विश टू स्पीक ऑफ देम एज़ मेल और फीमेल। जानवरनि जे लाइ असां इट यूज़ कंदा आहियूं, पर जेकॾहिं असां उन्हनि जे लाइ क्लियरली असांखे ख़बर न हुजे त हू मेल आहे या फीमेल आहे, असां उनजे बारे में न ॻाल्हायूं। जनरली असां बसि एनिमल्स जे बारे में ॻाल्हायूं था त उन में असां इट यूज़ कंदासीं। ही लव्स हिज डॉग एंड कैन नॉट लिव विदाउट इट। सो हेयर वी हैव यूज़ड इट विद दिस डॉग। इट इज़ यूज़ड फॉर दिस डॉग। द हॉर्स फेल and broke its leg. So it's हिते हॉर्स लाइ यूज़ थियल। टियों इस्तेमालु इन जो त फॉर अ यंग चाइल्ड। हाणे कॾहिं कॾहिं असां नंढनि ॿारनि जे लाइ यंग चाइल्ड जे लाइ बि यंग चिल्ड्रन लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। अगरि असांखे हुननि जी जेंडर जी ख़बर न हुजे, नंढड़ो ॿारु हूंदो आहे हुनजी जेंडर जी अगरि असांखे ख़बर न आहे त उहो मेल आहे फीमेल आहे त असां हुते इट यूज़ करे सघूं था। वेन आई सा द चाइल्ड इट वॉज़ क्राइंग। सो हिते इट यूज़ थियल आहे, उहा इन जे करे इस्तेमालु थियल आहे त असांखे चाइल्ड जी जेंडर जी ख़बर न आहे त उहो चाइल्ड फीमेल हुयो, गर्ल हुयो या बॉय हुयो, त हुते असां इट यूज़ करे सघूं था।
that baby has torn its clothes. अच्छा, कॾहिं कॾहिं असांजो सब्जेक्ट टेम्पररी हूंदो आहे ऐं रियल सब्जेक्ट उन खां बाद में यूज़ थींदो आहे. फॉर एग्ज़ाम्पल, इट इज़ ईज़ी टू फाइंड द फॉल्ट. इन जो मतिलबु आहे टू फाइंड फॉल्ट इज़ ईज़ी, ग़लती ॻोल्हणु ईज़ी आहे. त इट ते बि इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं असांजो सब्जेक्ट टेम्पररी हुजे. इट इज़ डाउटफुल वेयर ही विल कम. इट इज़ सर्टेन दैट यू आर रॉन्ग. इट इज़ ईज़ी, इट इज़ डाउटफुल, इट इज़ सर्टेन, इट इज़ क्लियर. सो इते असां इट यूज़ कंदासीं. To give emphasis to noun or pronoun following. It was you who began the call. इते असां emphasis था कयूं त इहो तूं ई हुई जंहिं इहो झेड़ो शुरू कयो. It was I who first protested. It was at Karachi that meeting was held. So जॾहिं बि असांखे noun या pronoun खे ताक़ीद ज़ोर भरिणो हूंदो आहे त उते असां it यूज़ कंदा आहियूं for emphasis. It is also used with weather conditions, rain, thunder, hail. Weather conditions जे लाइ bit यूज़ कंदा आहियूं. फॉर एग्जाम्पल असां चवंदा आहियूं मींहुं वसी रहियो आहे, त मींहुं वसी रहियो आहे में असां चवंदासीं इट इज़ रेनिंग. ईअं न थींदो त रेन इज़ रेनिंग, सो इट इज़ रेनिंग. त वेदर कंडीशंस जे लाइ असां इट यूज़ कंदासीं. इट इज़ रेनिंग कैट्स एंड डॉग्स. अच्छा, कैट्स एंड डॉग्स असां इस्तेमालु कंदा आहियूं जॾहिं असां ॻाल्हि कंदा आहियूं त मींहुं तेज़ वसी रहियो आहे, तेज़ बारिश पइजी रही आहे. सो इट इज़ रेनिंग कैट्स एंड डॉग्स. इहो इडियम आहे. सेंटेंस स्ट्रक्चर में भी इहो तव्हांखे हेल्पफुल साबित थींदो. इट स्नोज़, इट थंडर्स, इट इज़ कोल्ड टुडे. सो वेदर कंडीशंस जे लाइ असां इट यूज़ कंदा आहियूं. हाणे हिन में मिसाल असां वठूं था, अॼु थधि आहे त चवंदासीं इट इज़ कोल्ड टुडे. अॼु गर्मी आहे, इट इज़ हॉट टुडे. टाइम जे बारे में असांखे अगरि ॻाल्हाइणो हूंदो त हिन महिल 10 थिया आहिनि, हिन महिल 9 थिया आहिनि, त असां उते बि इट यूज़ कंदा आहियूं. इट इज़ 10 o'clock, इट इज़ 7 o'clock. कलेक्टिव नाउन्स जे लाइ बि इट यूज़ कंदा आहियूं. जीअं द आर्मी हैड टू सफ़र ट्रेबल प्राइवेशंस इन इट्स मार्च. द फ्लीट विल रीच इट्स डेस्टिनेशन इन अ वीक. सो फ्लीट आहे, इहो कलेक्टिव नाउन आहे, उनजे करे असां उन लाइ इट यूज़ कई आहे. पुट द करेक्ट फॉर्म ऑफ द प्रोनाउंस. हाणे ही कुझु सेंटेंसिस आहिनि, ब्लैंक्स आहिनि, उन्हनि में असांखे करेक्ट फॉर्म यूज़ करिणो आहे. ही स्कोर्ड एज़ मेनी गोल्स एज़. त हिते दे यूज़ थींदो या देम. इन में इहो ॾिसणो आहे त जॾहिं बि एज़ मेनी गोल्स, एज़ टॉल एज़ शॉर्ट एज़, इन तरीक़े सां इहे कंपेरिज़न अहिड़े क़िस्म जी एज़ सां कंपेरिज़न हूंदी त उते असां सब्जेक्ट यूज़ कंदासीं दे, देम यूज़ न कंदासीं. त हिते छा थींदो, we scored as many goals as they. Alright. Junaid and Dash were present. त हिते ॾिसणो आहे असांखे त ही हिते सब्जेक्ट आहे, जुनैद सब्जेक्ट आहे, त उन सां वरी ॿियो सब्जेक्ट बि असांखे रखिणो आहे. ही हिते वर्ब आहे, त हिते असां सब्जेक्ट रखंदासीं जुनैद एंड आई. कैन यू सिंग एज़ वेल एज़. त साॻियो ई आहे, एज़ मेनी गोल्स जीअं थियो, एज़ टॉल एज़ थियो, एज़ वेल एज़ सां बि असां सब्जेक्ट यूज़ कंदासीं, यानी कि दे. ही जेके पॉइंट्स तव्हांखे मां ॿुधायां पियो, इहे MCQs जे लाइ तमामु तव्हांखे हेल्पफुल थींदियूं. त इहे रूल्स यादि कंदा वञो त जेकॾहिं एज़ वेल एज़ हूंदो त उन सां असां सब्जेक्ट यूज़ कंदासीं. लेट यू एंड, त इहो असां पढ़ियासीं, हिन महिल बि डिस्कस कयो. त लेट सां असां ऑब्जेक्ट यूज़ कंदासीं, लेट यू एंड मी. वेट फॉर हामिद एंड. हाणे हिते वेट वर्ब आहे ऐं वर्ब खां बाद में जेको ही इस्तेमालु थियल आहे इहो ऑब्जेक्ट आहे. हामिद बि ऑब्जेक्ट आहे, त हिते असांखे ऑब्जेक्टिव केस यूज़ करिणो आहे. वेट फॉर हामिद एंड मी. अगरि हिते सब्जेक्ट हुजे हा त असां आई यूज़ कयूं आहे.